छफ्वः विदेशी बाखं दु। बाखंया नां खः हसनया पाय्जामा कुतुं वःबलय्। च्वमि ब्लासी डेरोसेविच, नेपाल भाषाय् भाय् ह्यूम्ह प्रकाश श्रेष्ठ। थ्व बाखनय् मनूया जीवनया थीथी पक्षंनिसें हास्य, व्यंग्य, राजनीति, आदर्शंनिसें देशप्रेमया खँ न्ह्याइपुक व आकर्षक ढंगं ब्वयातःगु दु। थ्व बाखं थ्यंमथ्यं 50 दँ न्ह्यः सक्व देशं पिहां वःगु लुँजः नांगु लय्‌पतिं साभार यानागु जुल। न्यने बाखं हसनया पाय्जामा कुतुं वःबलय्। बाखं थथे न्ह्याइ। का भाइ, बाखं छपु न्यँ। बाखंया नां हसनया पाय्जामा कुतुं वःबलय्। हे क्या गजबगु नां। अँ, थ्व हे नां खः। पाय्जामा गथे कुतुं वन, वनी ला न्यँ। न्हापा न्हापा बगदाद धइगु देशय् छम्ह तःधंम्ह महाजन दु। वइगु नां छु ले? व थः मांया मुलय् च्वनाः आनन्दं म्हिताच्वनीबलय् छु धयाः मांया मुलय् वइ मामं वइत हसन हकि धकाः सःतीगु। हसन छम्ह ल्याय्म्ह, बांलाःम्ह, बुद्धि दुम्ह, अले धिबा दुम्ह, यक्व हे धिबा दुम्ह ला। हसनयाके मरु धइगु छुं हे मरु। हसनं ब्याहा यायेगु मतिइ तल। मतिइ तयेवं ब्याहा जुल। हसनया कलाः देशय् मध्ये दकलय् बांलाःम्ह खः। व थपाय्सकं बांलाः, छु धाये वा, बयान यानाः हे साध्य जूगु मखु। थुलि तक बांलाः कि सुन्दर सितारं हे जक वइगु सौन्दर्य म्ये हाले फइ। मखुसा थथे धयादिसँ, व मिसा गुलि बांलाः धाःसा छिमि ल्यासेति हे बांलाः, छिमि ल्यासेति हे, अँ, छिमि ल्यासेति हे। ब्याहाबलय् बगदादय् च्वंपिं यक्व मनूतय्त भ्वय् सःतल। बगदादयापिं बावर्चीतय्त धाल, का, थःथः करामत क्यँ, छिमिगु तारिफ दुनियाभरय् जुयाच्वंगु दु, बेकारय् तारिफ जूगु मखु धकाः आः प्रमाणित या। हलय् छगू गजबगु हल्ला जुल। सफलता न्ह्यःने थ्यंकः वल धकाः थ्व हल्ला जूगु खः। हसनं किसमिस, बदां तयाः नयेगु ज्वरय् याकल। मिसातय्सं थ्व ब्याहा खंबलय् स्वयेतं स्वयेतं ला डाहा नं जुल। अले मिखां ख्वबि नापं वल। मिसातय्सं खुब सरबत त्वन, साःगु अचार नल, अले मनबोक नल। म्ये हालीपिं बाजं थाइपिन्सं थबय्त तक हालाच्वन कि इमित इकुसे च्वनावल। प्याखं हुलीपिं थुलि प्याखं हुल कि अमिगु तुति हे न्यल, बाचा जाल। आः ब्याहाया साहित्य समय जुल। मिसातय्सं भम्चित क्वथाय् ब्वना यंकल। हसनयात सरके छ्वत। हसन फुर्ति साथं थः पासापिं लिसे वल। वइगु पलखं व पहलं जवानी व बुद्धिमानी तिके जुइच्वंगु दु। व तसकं उत्सुक जुयाः मज्जा नकसां बुलुं वयाच्वन। व छतिं हे हथाय् मचाः। छाय्धाःसा बुद्धिमानपिं मनूत गबलें नं हथाय् चाइ मखु, चाहे व सजाँय नःवनेत्यंम्ह हे जुइमा, चाहे व ससलय् वनेत्यंम्ह हे जुइमा। जीवन याकनं याकनं फुकां छु फाइदा? हसन भम्चायागु पलंगया न्ह्यःने च्वंगु पलंगय् फ्यतुत। अले शान्त नकसां थः पासापिन्सं ब्यूगु बधाईया खँ न्यनाच्वन। हसन शान्त नकसां दन। अले पासापिन्त धाल, ए पासापिं, आः जि ब्रह्मचारी मजुसे गृहस्थ जूवनेत्यना। थुलि धयाः व दिनय् क्वथापाखे वन। तर अबलय् लाक अहो छु जुल? वइगु पाय्जामा कुतुं वन। प्यखेरं मनूत हर्र न्हिला हल। बुरिपिं मिस्त ला वजु छ्वजु हे धाये मफय्क चिल्लाय्मिलाय् दंकाः हाल। अले ल्यासेपिं मिस्त स्वां झर्र हायाच्वंगु थें च्वंक हर्र हर्र न्हिल। हसनया पासापिं ला न्हिन्यू न्हिन्यू प्वाः स्यात। न्हूम्ह भम्चा नं न्हिल, खुब न्हिल। तर व न्ह्यूगु ताये दइ धकाः ल्हातय् च्वंगु चुरि सः वय्काच्वन। सकलें मनूत न्हिन्यू न्हिन्यू ध्येध्यें चूवन। बफरा हसन सुंक दनाच्वन, फुक्कं ह्वातां पाय्जामा कुतुं वनाच्वन। वइगु तुति हे मछालाः बँय् दुसुनावनी थें च्वन। थ्व मछालापुगु अवस्थाय् वइत छुं बिचाः हे मवल। हतपत पाय्जामा थकयाः छेँनं बिस्युं वन। बिस्युं वंवं न्हापां ध्वदुम्ह सल छम्ह गयाः ब्वाँय् वन। व सल अन भ्वय् वःम्ह छम्ह पाहांयाम्ह जुयाच्वन। सलयात वं तसकं ब्वाकल। मनूतय्गु जीवनया आनन्द गज्याःगु चिचिधंगु खँय् च्वनाच्वंगु जुयाच्वन। हसन वें थें जुयाः सल ब्वाकाच्वन, सें सें मिंक। द्यः तुइसे च्वनेवं व दमिश्क धइगु शहरय् थ्यन। देशं पितिनाछ्वःपिन्त मरि खाइसे च्वनी धइगु धापू दु। गुलि असत्य खँ थ्व। देशं पितिनाछ्वःपिन्त मरि चाकुइ नं मखु, खाइसे नं च्वनी मखु। वास्तवय् खँ थ्व कि देशं पितिनाछ्वःपिं मनूतय्सं चाना नयाः हे जक गुजारा याये माली। हसन अन शहरय् थ्यन। अन वइत म्हस्यूपिं सुं हे मदु। म्हिचाय् धिबा छगः नं मदु। बिचरायात सुनां वास्ता याइ? लँय् वयाच्वंपिं खिचातय्सं नापं वइत न्यायेत वइगु। गनं फ्वं वन धाःसा खापा तिना हइगु। अँ, सुं म्हस्यूपिं मदुगु शहरय् सुनानं स्वागत यात धाःसा सिमातय्सं जक स्वागत याइ। स्वां जाय्क ह्वयाच्वंगु ल्हाः चकंकाः थःपाखे सःताः काइ। तर व सिमाया कचा छु च्यालगय् जुइ? अँ, ककुइ खिपतं चिनाः सिमा कचाय् यगायेगु जूसा खँ मेगु हे। हसन उखें थुखें चाःहिलाच्वन। व बजारय् वन। बगदादंनिसें गयावःम्ह सल वं मियाछ्वत। सल मियावःगु धिबां बदां न्यात। बदां वं झोलिचाय् तल। अले झोलिचा ब्वहलय् पाछाल। अले शहर चाःह्यू वन। वं धयाजुल, तुयुगु वा माः, तुयुगु वा, बांलाःपिं मिस्तय्गु वा, जिगु बदांति तुइसे च्वं ला? मिस्तय्‌सं झ्यालं क्वस्वयाः धयाहल, "छु छंगु बढाइँ लागि जिमिगु थःगु वा त्वःथुल्यु ला?" हसनं धाल, "छिकपिन्सं थःगु वा त्वःथलादी म्वाः। जिगु बढाइँ छिकपिन्सं म्हुतुइ तल धाःसा छिकपिनिगु वा खनाः डाहा जुयाः जिगु बढाइँ नुगःपा अथें अथें तज्यानावनी। अले छिकपिन्सं वां बढाइँ न्ह्यये माली मखु।" थथे ख्यालि खँ ल्हाल्हां बान्हि बढाइँ ब्यूबलय् हसनं बढाइँ फुक्क मिल। लवः वःगु धिबां हानं सन्त्रासी न्यात। आः हानं सन्त्रासी ज्वनाः व चाःह्यू वन। "रसदारगु म्हुतुसि माः, रसदारगु म्हुतुसि, जिगु सन्त्रासी थें रसदारगु म्हुतुसि।" मिस्तय्‌सं धाल, "छंगु सन्त्रासी रस भ्याःखुन्हु दुला थें।" हसनं धाल, "का, म्हुतुइ तयेवं हे सल्ल नायावनी का। छिकपिनिगु म्हुतुसि थें हे रसदार सन्त्रासी खः थ्व।" सन्ध्या काय्‌ति जूबलय् वं फुक्क सन्त्रासी मी धुंकल। थ्वयां लिपा वं चाकमरि न्यात। व नं फुक्कं मिल। थुकथं वयात यक्व हे लवः दत। बजारय् च्वंपिं फुक्कसियां वयात म्हसिल। महाजनतय्‌त व इमानदारम्ह मनू धकाः विश्वास जुल। वयात यक्व थिंकाः माल बिल। फबन्जाः जुयाच्वंम्ह व हेरामोतिया तःधंम्ह व्यापारी साहु जुल। बजारय् वं हेरामोति मियाच्वन। मोति माः मोति, मोति धइगु छु खः? ल्यासेतय्‌गु ख्वबि खः, अँ, ततःफुतिगु ख्वबि। थुकथं न्ह्याइपुसे च्वंक ख्याः यायां वं थःगु माल मीगु। बुलुं बुलुं वइके ध्यबा यक्व दत, व तःमि जुल। थुलि तक तःमि जुल कि वइगु खबर जुजुया न्हाय्‌पनय् तक हे थ्यं वन। द्यः हे दकलय् तःधंम्ह जुजु खः, व हे फुक्क जुजुया नं जुजु खः। ओहो, द्यः। द्यः हे दकलय् तःधंम्ह जुजु खः धाइम्ह पति थज्याःम्ह महाजन नापलायेमाः धकाः जुजुं मतिइ तल। अले जुजुं हसनयात सःतके छ्वत, उगु थुगुं खँ जुल, लिपा जुजुं धाल, थौंकन्हय् तसकं मुस्किल जुयाच्वन। छम्ह बांलाःम्ह मन्त्री माःगु, छिं सि हे स्यू, थ्व अःपुगु ज्या मखु। हसनं तसकं मान तयाः धाल, छलपोलं सि हे स्यू, जिं छु बिन्ति याये? न्हापांनिसें चलन ला थ्व हे खः कि जुजुया सु यः वइत मन्त्री याइ। जुजुया हुकुन मन्यन धाःसा मन्त्रीया मन्त्री पद हे च्वबुइ। मन्त्री ल्ययेगु पुलांगु तरिका ला थ्व हे खः। जुजुं छ्यं हीकल। हानं हसनं धाल, हजुर, अथे ला मन्त्री धइम्ह बुद्धिमानम्ह मनूयात यायेमाःगु खः, तर बुद्धिमानम्ह मनू धाःसा गन दइ? थाकुगु खँ ला थ्व धकाः खः। जुजुं धाल, खँ ला खःगु हे खँ खः। छ हे बुद्धिमानम्ह खः नि, छ हे मन्त्री जुयां छु जुल? हसनं धाल, छलपोलया इच्छा गथे खः अथे हे। जि ला सरकारया सेवक जक खः। हसन मन्त्री जुल। वं तसकं इमानदारी नकसां ज्या यात। वं दय्‌कूगु कानूनं दुनियाँ सुखी जुल। वइगु बुद्धि खनाः सकलें गजब चाल। मनूतय्‌सं धाल, भाइ, मन्त्री धइम्ह थज्याःम्ह हे जुइमाः। 10 दँ थुकथं बित। जुजुं हसनयात सःताः धाल, हसन, छ थःगु देशं वःबलय् तसकं भिंगु दिं जुयाच्वन। परमेश्वरं छन्त थन छ्वयाहल। परदेशीत बांलाक व्यवहार यायेमाः धकाः धर्मशास्त्रय् च्वयातःगु दु। जितः विश्वास दु कि जि प्रजातय्‌सं छन्त बांलाक व्यवहार यात। अले छं नं अपिं नाप बांलाक व्यवहार यात। वंगु 10 दँनिसें छं प्रजापिनिगु ज्यान व धनया सुरक्षा यात, अमित शान्ति बिल। भगवानं छन्त दया यायेमाः। अँ, आः छ नाप छगू जरुरी खँ ल्हायेगु दु। न्यँ, जिगु काल न्ह्यःनेसं वयाच्वन, छपा तुति सी गालय् यगानाच्वंगु दु। जिगु हक वा ला सुं दुगु मखु। छं जि प्रजापिन्त खुसि यात, अपिं सदां थथे हे खुसि जुयाच्वनेमा धकाः जिं मनं तुना। हसनं सुंक न्यनाच्वन। जुजुं धाल, जिं राजकुमारीयागु ब्याहा छ नाप यानाबीगु बिचाः याना। अले छन्त हे जुजु यायेगु मतिइ तया। हसनं धाल, छलपोलया इच्छा। जि ला छलपोलया सेवक खः, तर जिगु छगू बिन्ति दु। फुक्क जुजुया नं जुजु द्यः खः। द्यवं जितः धाःगु दु, हसन, दमेस्क धइगु बांलाःगु शहर खः, थुकी शंका मदु। तर जिगु मातृभूमि ला बगदाद खः। दुनियाय् छम्हते छम्ह बांलाःपिं मिसात दु, तर बुरीम्ह मांया कय्‌कय्‌कुंगु ख्वालं तिकितिकि वइगु माया मतिनाया सौन्दर्य गनं दु ला? थःगु मातृभूमिइ साधारण मनू जुइगु, कर्पिनिगु मुलुकया जुजु जुइगु स्वयाः नं तःधंगु खँ खः। सरकार, द्यवं जितः थ्व हे हुकुम ब्यूगु दु। थ्व खँ न्यनाः जुजु तसकं तं चाल। अले धाल, ओहो मन्त्री, छं ला थःत जिम्ह इमानदारम्ह नोकर धाःगु खः। आः जिगु हे हुकुम न्यनेत थाकूगु छाय्? जिं ला छन्त जुजु यानाः सुखं तयेत स्वयागु खः। छं धाःसा वें तालं खँ ल्हात। म्वाःल, छन्त सुखी मयासें त्वःते हे मखु। जिं गथे निश्चय याये धुन अथे हे जुइ। जुजुपिन्सं थज्याःगु हे गल्ती याइगु खः। जुजुपिनिगु थ्व हे चिकिचा धंगु कमजोरी खः। सुयातं नं तःमि यानाबीगु, तःधंगु दर्जा तयाबीगु अमिगु ल्हातय् च्वंगु खँ खः। तर सुयातं करबरं सुखी यायेगु अमिगु ल्हातय् च्वंगु खँ मखु महाराज। हसनं धाल। हसनयात सुखी यायेत जुजुं हुकुम बिल, का थ्वयात जेलय् कुने यंकि। तर हसन बिस्युं वन। छपा म्हिचाय् धिबा जाय्‌क तयाः सल गयाः बाचा इलय् थःगु देश बगदादपाखे ब्वाँय् वन। 10 दँ न्ह्यः गुकथं वं सल ब्वाकूगु खः, उगु हे कथं आः नं सल ब्वाकाच्वन। सुथ जुइथें जुइथें च्वनेवं बगदादया ध्वाखाय् थ्यन। थःगु मातृभूमिइ च्वंगु बास वःगु स्वांया फसं मानं वयात स्वागत याः थें च्वन। वइगु नुगलय् मातृभूमिया प्रेम भय् बियावल। हथासं सलमं क्वहां वल, पुलिं चुल, अले थःगु मातृभूमिया बँय् चुप्पा चुप्पा नल। उगु हे इलय् छम्ह बुरी थःम्ह छय्‌यात सँ छ्यंकाच्वंगु जुयाच्वन। व मिसामचां न्यन, "अजि, अजि, स्व, व मनुखं छाय् चा फ्यत्तु फ्ययाच्वंगु?" बुरिं धाल, "लाति, चा फ्ययाच्वंगु खः ला व? बँय् चुप्पा नयाच्वंगु का। सुम्क च्वँ, छन्त छाय् माल? थःगु देशयात प्रेम यानाच्वंगु जुइ का, मखुसा अय्‌लाःगु ला जुइ व।" मचां धाल, "अजि, बँयात छाय् चुप्पा नःगु वं?" बुरिं धाल, "मूर्ख, सुम्क च्वँ, थपाय्‌धिक जुइ धुंकल, छुं हे स्यू मखु का।" मचां ख्वाः खिउँक तयाः धाल, "अजि, जि ग्वदँ दत?" बुरिं धाल, "छ 10 दँ दत। छ हसनया पाइजामा कुतुं वःगु सालय् जन्म जूगु खः।" हसनं थ्व खँ फुक्क न्यनाच्वन। वयात थःगु मातृभूमि न्यतलय् दाः थें च्वन। व उघ्रिमय् दन, अले धाल, "हे ईश्वर, आः थ्व मनूतय्‌सं जिगु पाइजामा कुतुं वंगु दिनंनिसें थःगु साल ल्याः खाइगु जुल। चिधिकःपिं मस्तय्‌सं हे सिल कि 10 दँ न्ह्यः हसनया पाइजामा कुतुं वंगु दु। हे ईश्वर, जिं निगू जिन्दगी बिते याये धुन। न्हापा जि तःमि, लिपा फ्वगिं जुल, हानं तःमि जुल। आः उखें थुखें जुयाच्वनाच्वना, मन्त्री नं जुइधुन, बांलाःगु ऐन सवाल दय्‌काः न्ह्याः जक धाःसा जुजु नं जुइ दइगु। थ्व खँ सुनानं वास्ता याःगु मखु। 10 दँ न्ह्यः जिगु पाइजामा कुतुं वंगु खँ थ्व भ्वाथः हिनातःम्ह फ्वगिं व घच्चापुम्ह मचां नाप ल्वःमंकेगु मस्वः।" आः म्वाःल धइथें हसनं बिचाः यात। वं सल गल, जंगलपाखे स्वयाः सल ब्वाकल। ब्वाक ब्वाकं व गन वन, गन थ्यन, छुं ठेकान मरु। फुक्कं मनूतय्‌गु विषयय् हसनं थथे हे बिचाः यात, जनता धइपिं गज्याःपिं खः। थ्व देवं जक बांलाक स्यू, मेपिन्सं सुनां हे मस्यू। बाखं थुलि हे क्वचाल।